तो नमस्ते भाई लोग, स्वागत बा तारा लोग के हमारे यूट्यूब चैनल RS फिल्मिक पर, जहाँ पे तारा लोग के भोजपुरी लैंग्वेज में मूवी टीजर ट्रेलर के रिव्यू वाला वीडियो देखे के मिली। तो आज हम कोनो मूवी के रिव्यू वाला वीडियो नहीं बनीले। आज हम एगो पवन सिंह के मूवी के बारे में बात करे वाला बानी, जेकर शूट 1-2 दिन पहले स्टार्ट भइल खटे, लेकिन अभी बस मूवी के शूटिंग ही केवल स्टार्ट भइल बाटे, जेकरा वजह से ही मूवी के थोड़ा बहुत चर्चा होखे के स्टार्ट हो चुकल बाटे। तो बहुत दिन के बाद पवन सिंह अब सॉन्ग और रियलिटी शो वगैरह के सब कुछ के कंप्लीट करके अब पवन सिंह मूवी पर काम करल शुरू कर देले बारन। मूवी के तो शुभ मुहूर्त 1-2 दिन पहले ही भई रहे और फोटो भी ओकर अपलोड भइल खा, लेकिन वीडियो कुछ काम रहे जेकरा वजह से टाइम ना मिल पावत रहे, एकरा वजह से थोड़ा वीडियो लेट आइल बाटे। और ये मूवी के तो अभी तक टाइटल रिवील नइखे भइल, लेकिन मूवी के ऐसे टाइटल में नाम बाटे प्रोडक्शन नंबर 3 के नाम से मूवी के शूटिंग स्टार्ट कइल बाटे। लेकिन चिंता मत करो लोग, ये मूवी के ओरिजिनल जो नाम होखे वाला बाटे वो मूवी के नाम हमरा पता बाटे, जो उनकी तरह लोग के हम वीडियो के लास्ट में बताइम। वैसे पवन सिंह मूवी में अकेले काम नहीं करत, उनकरा साथे एक और भी बहुत बड़ा स्टार मतलब कि बहुत बड़ा सिंगर बारन, वो भी साथ में काम करतारन। और ये मूवी में दो गो हीरो काम करतारन लोग, और दूसरा हीरो के नाम बाटे समर सिंह। और ये बहुत ही अच्छा भइल कि डबल स्टार वाला मूवी बहुत दिन अइला हो गई रहे, तो एक आध गो डबल स्टार वाला मूवी आवल चाहत रहे, तो हमरा ये देख के बहुत अच्छा लगला कि साथ में दो गो स्टार वाला मूवी आवताटे। और ई मूवी में हमनी के महिमा सिंह लीड हीरोइन के रूप में काम करत हमनी के दिखाई दिहन। बाकी ई मूवी के डायरेक्टर कौन बाटे उ तो हमरा नइखे पता, लेकिन हम एगो बात नोटिस कैनी, हम मूवी के जब शुभ मुहूर्त होत रहे और ये मूवी के जब शुभ मुहूर्त होत रहे वहाँ पे एगो हमनी के डायरेक्टर दिखाई देला हन, जौन की पवन सिंह और समर सिंह के साथे फोटो खिंचवावत रहन, और वो डायरेक्टर रहन बद्री झा। हो सकता कि मूवी के शायद उहे डायरेक्ट करत होखन, लेकिन ई कोनो कंफर्म न्यूज नहीं है, ई हम बस अनुमान से बतावतनी। बाकी बतावल जाता है कि मूवी में हमनी के स्टोरी कुछ नया देखे के मिली, जेकरा में हमनी के भोजपुरी फिल्म के स्टोरी से थोड़ा हट के देखे के मिली। अब रहल ई मूवी के नाम के बारे में, तो ई मूवी के ओरिजिनल जो नाम होखे वाला बाटे, ई मूवी के नाम होखे वाला बाटे दानवे, जो की बहुत ही अच्छा नाम बाटे, बहुत ही यूनिक नाम ई मूवी के सोचले बरन लोग। बाकी ई मूवी के लेके तारा लोग के अपन अपन का ओपिनियंस बाटे कमेंट में बताइए लोग। और ऐसने भोजपुरी लैंग्वेज में वीडियो देखे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करिए लोग। मिला तनी नेक्स्ट वीडियो में।